हाँ, यही होणा है। आगे कोई डोकरा है, बूढ़ा आदमी, जिंदगी में चोखो काम नहीं कर्यो, एक भी चोखो काम नहीं कर्यो, सब उल्टा ही उल्टा। कोई बच्चा को हगपण हुवे गांव में, सगाई करबाळा आवे, डोकरो बिचो जार, बच्चो जार धोक दूं दादा, दादो के ठीक है, अता दिन तो मिर्गी आती है, अब कोनी आवे, सगाई कैंसिल। पूरा गांव में दादो टिक्यो जो झाड़ू फेर दियो, एक भी बच्चा री सगाई। दादो तो मुख्य आदमी, हाँ, मिर्गी वाला ठीक हो। वो रिश्तेदार पूछ्यो, मिर्गी? बोले, हाँ, इतना दिन आती, अब कोनी आवे। साहब, 40-50 बच्चा ने कंवारा राख दिया, एक ही घर में डीजे नी बाजे। 3 सालां में कोई बंदोली। गांव रा बोलिया, रे करां कांई, टाबर कुंवारा रह जासी। बोले, कियां करां? बोले, ओ टंटेर मरे तो पापो कटे, ओ डेण कोनी मरे। इको मरणो जरूरी है, ओ मरिया बिना टाबर कोनी परणीजे। डोकरो हो गयो 95 साल को। अब चोखो हुवे आदमी तो रामा सामा ही करां। अब नुगरो कुण रामा सामा करे? नुगरो ही केड़ो, जिरी बोली खराब, जिरी बोली खराब। इयां कर डोकरो वेगो 95 साल को, अर सन 96 लागा डोकरो फटीड़ो बोल गयो। डोकरा के बेटा चार, दो बेटा की हाइट 4 फुट की, दो बेटा की हाइट 6 फुट की, दो रोडा और दो डीगा। म्हारी भाषा तो समझ में आवे आपरे? आ रही है? नहीं आवे तो अब रात रा कलाकार दूजो कठूं ले आओ, के जगह ने एडजस्ट करो। अबे तो कलाकार दूजो कठूं ले आओ, आपां ही लास्ट एंड फर्स्ट, क्योंकि पता है कि हार्दिक पांड्या कोई टीम को जिताणी है। दो बेटा 4 फुट का, दो बेटा 6 फुट का, डोकरो खत्म हो गयो। 11 बज गई, चारूं बेटा मीटिंग करी, पिताजी ने लेवां। बोले, रुक रे, गांव का ना आबा दे। अबे साहब, चोखो आदमी वे तो गांव रा अंतिम संस्कार में आवे, नुगरा रे कुण आवे? कोई कोनी आयो। 2 बज गई। बेटो बोलियो, 2 बज गई। बोले, 1 घंटो रुक, आ गांव रा आवे। 3 बज गई, कोनी आया। 3:30 बजी, चारूं भाई मीटिंग करी, बोले, गांव रे भरोसे आपणो बाप हूक जाए, इना बठूं रवाना करो। स्लीपर में सुलायो, दो बेटा आगे, दो बेटा, बे जका डीगा है ना, डीगा 6 फुट वाला, ये तो रिया आगे, ये जका 4 फुट वाला बे रिया। जणा डोकरो इयां चाले है, इयां हूतो इयां। माथो ऊंचो, टांगड़ा इयां ही वे ना, आगू डीगा रोडा, डोकरो इयां सूतो। जणा लारे डोकरो सर गयो लारे, जणा लारे जका दो चाला रोडा रोडा, बांके कांधा माथे वजन, भार ज्यादा आयो, बे इयां चाले इयां। आगला बोलिया, राम राम सत है। लारला दोनों भाई केवे, लारे भार बत्तो है। क्यों वो डोकरो लारे सर गयो। आगला बोले, राम राम सत है। लारला बोलिया, लारे भार बत्तो है। बे दोनों आगला बोलिया, टेंशन मत ल्यो, गांव रे बारे चालांला, जणा ड्राइवर चेंज करांला। ड्राइवर चेंज करे बीने कांई केवे आपरी भाषा में? बिचलो पासो क्यों? बिचलो पासो। बोले, बिचला पासा में ड्राइवर चेंज करांला, म्हे आवां लारे थाने ले आवां। बिण टाइम थारो वजन कांधा रो कम कर द्यां। जियां ही बिचलो पासो वियो, यार रोडा हा जको आगे, डीगा हा जका, डोकरो इयां वेगो। पाछो आगे सरक गयो, तो ही धकला मर गया। पाछा बोलिया, राम राम सत है। आगला बोलिया, बाकी बा गत है। मरणो म्हाने बो को बो है, थे लारे गया तो वजन धका आई गयो। तो साहब, जिंदगी में कुछ भी कर लेना, बाकी बा गत है। भगवान एक एक रत्ती रत्ती का जवाब पूछेगा, क्योंकि महात्माओं ने कहा है, माता पिता तेरा कुटुंब कबीला, अरे वहां जोर न चाले सगा भाई का, वहां पर राज नहीं पोपा बाई का, अरे वहां लेखा लेवे राई राई का। चाहे प्रधानमंत्री हूं आपरे दोस्ती है, चाहे राष्ट्रपति हूं आपरे हाथ मिलायोड़ो है, लेकिन जवाब तो बीने 1 मिनट में पूछ लेवो। बोल, ये पैसे कहां से लेके आया? सब है उठे 18.5% जीएसटी लिख रियो है, सेल टैक्स है, इनकम टैक्स है, अलग अलग तरह का टैक्स चुकाना पड़ी। इण बजाय तो एक ही बढ़िया है ना, गौ माता की सेवा में 5 रुपया लगाओ। जो आपने कमाया है वो गौ माता की सेवा में लगाओ साहब। आपरो धन भी पवित्र, आपरो मन भी पवित्र और आपरो घर भी। पैसो लुटाणो, पूरी सृष्टि पवित्र वे जणे साहब उण जगह लगाणो चाहिए। हॉस्पिटल में आप 50,000 लगा दो, लाख रुपया लगा दो। आज तक कठी अखबार में आयो कि फलाना राम ने अपने पिता की इलाज में, ऑपरेशन में 1,70,000 का इलाज करवाया? आयो अखबार में कदई? आज लाख रुपया देवो आप, करोड़ रुपया देवो, सुबह अखबार के मेन पृष्ठ पर आएगा कि पिंजरापोल रतनगढ़ की पावन धरती पर भजन संध्या हुई, जिसमें करोड़ों गौ भक्तों ने लाखों नहीं खरबों की राशि गौ दान में दी। ये मेन हेडिंग होगा। देखो, दान को नाम अखबार में आवे, यार हॉस्पिटल में लगाओ, राशन कार्ड में नहीं आवे। इसलिए कुछ करके जाओ साहब, आया हो तो कुछ करके जाओ। मीठो बोलणो, बोली तो अनमोल है, जे कोई बोले बोल, एक बोल में जात तीन लोक का। आया हो महात्मा ने कहा, दादू दुनिया बावळी, सोच करे क्यों गैली। अरे देवे जण राम जी पाछा देवे दिन उगा सूं, भगवान कदी उधारो कोनी राखे। नरसिंह मेहता दीवी 14 चौक 56 करोड़ को मायरो भरियो। एक भगत हुआ धनाजी भगत, नाम सुनियो धनाजी जाट को? टोंक जिलो, निवाई तहसील, मांडल कस्बो, धुआकलो गांव, तेतरवाळ जाति, हरसुख जी पिता, रेवाबाई माता, सुशीला देवी बांकी पत्नी। बीज संतां ने दियो, संतां रा दियोड़ा तूंबा खेत में बाया, अर वा तूंबा मूं कांई निकळ्या? हाँ, जोर बोलो। मोती निकळ्या, मोती, हीरा मोती, 1.25 लाख रा तूंबा मूं। अर आपां खेत में बाजरो बावां, अर कांई उगे? ऊंट कंटाळो। हाथ तो लंबा होवे। क्यों? कुछ कमी है। के तो बावण में कमी, या खेत में कमी, या बीज में कमी है। तो आज बैठा हां, आपणो बिल्कुल बढ़िया खेत सूंप्योड़ो, भगवान आपां ने खेत दियो शरीर। अभी खेत ने कियां अवेरणो आपणे हाथ में, बीड़ी पीन गमाणो है, सिगरेट पी के गमाणो है, या 35 in water of Ganganagar. अब देख लो ना शरीर ने कियां चलाणो। म्हारी भाषा आ रही है समझ में? एक बार हाथ उठाओ, देखां किरे किरे नहीं आ रही है। धन्यवाद। काफी लोगों को नहीं आ रही है। आ रही है? आ रही है तो हाथ क्यां उठाया? अच्छा, मैं उल्टो बोल गयो। ध्यान राखो, मैं स्लीपर चला तो कई बार लोकल चला दिया करूं। मैं ई वास्ते बोलियो कि आप थोड़ा हंस ल्यो, और हंसणो बहुत बड़ा योग है। भगवान ने मेरे एक अलग से रिचार्ज करके भेजा, मिनखां ने हंसाओ। हाँ, गावे सब है, कलाकार धरती पर घणा ही है, लेकिन म्हारो गाने को अंदाज अलग है। मैं सिर्फ हंसतो हंसतो ही गवाया करूं, गाऊं कम हूं और हंसाऊं ज्यादा हूं। और भगवान परमपिता परमात्मा को 11 रुपया को टॉप अप कर दियो साइड में हंसाने का। बाकी म्हारे कोई ठेको नहीं है, मैं कोई तारक मेहता उल्टा चश्मा और पोपटलाल नहीं हूं, लेकिन फिर भी भगवान ने मुझे एक अंदाज दे दिया हंसाने का। थे हंसो जणे मने एनर्जी मिले। लगभग 196 दिन हो गए गाते हुए कंटिन्यू, 196 डेज। लेकिन भगवान की असीम कृपा, गौ माता की। रात्रि को हमारा जागरण था डेगाना, नागौर जिले में डेगाना, वहां गोदान की राशि आई लगभग 1.25 करोड़ रुपए। परसों हमारा जागरण था जालोर जिले में रानीवाड़ा तहसील, रोपसी गांव, जहां गांव वालों ने शर्त लगाई कि 5 लाख रुपए भी नहीं आएंगे। शर्त लागी, 5 लाख भी कोनी आवे। बोले, ओम जी मुंडे ला रही हो। बोले, कोई आओ, अठे तो 5 लाख ही आणा। और गोदान की राशि आई 2 करोड़ 65 लाख रुपए। ये सब देने वाले आप हो, हम तो मांगने वाले हैं। मर जाऊं पण नहीं मांगूं तन अपना रे काजा, अरे मेरी गौ माता के लिए मांगत मुझे नहीं आवे लाजा। बस भगवान की दया से आपका आनंद आशीर्वाद चाहिए। आइएगा, चलते हैं गौ भक्ति में। और गौ भक्ति ज्यादा समय नहीं बीत्यो है, लगभग 5 या 6 साल, 10 साल लास्ट। एमएलए साहब अपने बीच में बैठा है, आप तो विधानसभा में बैठे, हर गांव रो आपने दौरो करनो पड़े, हर दुखी सुखी हूं आपने मिलनो पड़े, सब जगह आपने पहुंचनो भी पड़े। और बहुत ही शीतल और संतोषी स्वभाव रा धणी है एमएलए साहब। एमएलए साहब तो माई जागरणा में रोजीना एमएलए आवे, एमपी भी आवे, लेकिन आपरो जो मिजाज, आपरो जो हबाव है, बड़ो ही निरालो और बड़ो ही सराहनीय है। धन्यवाद दूं आपने और आपणे माता पिता ने, आपणा पूरा परिवार ने, तो आप गौ माता रे वास्ते अमूल्य समय देर रात्रि 12 बजे म्हाणे बीच में पधारिया। एक बार तालियां बजाएं एमएलए साहब के सम्मान में। धन्यवाद सर आपका, बहुत बहुत गर्व है हमें आप जैसे गौ भक्तों पर। यार आप जैड़ा गौ भक्त गौ माता री आवाज विधानसभा में उठावे ना, पछे म्हारी गौ माता में कोई तकलीफ नहीं आवे। यार आवे भी कोनी, क्यों? एड़ा आपणे आगे मौजी धणी खड़ा है। करनी करे नर क्यों डरे, तू करके क्यों पछताय। बीज बाया बबूल का पछ आम कटासूं। बीज बायो बबूल को। यदि आपने बच्चों को संस्कार चोखा दिया तो बीरो विश्वास करो कि वो कलेक्टर बणेलो, विश्वास करो वो डॉक्टर बणेलो, विश्वास करो वो मास्टर बणेलो। अरे साहब, जन्मता ने बीड़ी पीणी सिखा दी तो पछे आशा मत करो ना वो कलेक्टर बणेलो। अरे बेटा ले ले, नाक मूं धुआं काढ़। अरे बेटा ले, कान मूं धुआं काढ़। हाँ, डोकरा कई कई टाबरां ने सिखा, बेटा बीड़ी पी ले, थारे मूछियां बेगी आए, नहीं कि थारा एवड़ी लोन ले ले। हैं? इने क्यों हिलावे? तू तो मरे ही मरे, दो बंडल रोज का पिए। ओ कांई बणा रियो इने? एमएलए बणा रियो, वार्ड पंच बणावे, एमपी बणावे, कांई बणावे इने? देखो केड़ी बात है। इसलिए थोड़ा बच्चों को नशे की प्रवृत्ति से दूर हटाएं। और सबसे ज्यादा मैं इस चीज के खिलाफ हूं, अपने बच्चों को मोबाइल से दूर रखें। यदि आपके संस्कार बचाने हैं तो प्लीज मोबाइल से दूर रखें और हाथ में श्रीमद् भागवत गीता, वेद पुराण शास्त्र की बुक दे दें, ताकि कम से कम सुंदरकांड और श्रीमद् भागवत गीता और रामचरित मानस की चौपाइयां पढ़ेगा। लगभग अठे आपां लगभग हजारों की तादाद में गौ भक्त बैठा, इमूं एक या दो जणा ही आपरा बेटा ने ए मैं कही जकी बातां सिखावे, एक या दो जणा, बाकी करीब करीब बच्चों में वे संस्कार खत्म हो रिया है। क्यों ये संस्कार खत्म हो गया? तो मैं आपने कहूं साहब, आने वाले 10 सालों के बाद में समय और डेंजर आवेला। कुण बचावेला गौ माता ने? तो ठीक है, हिम्मत है, सतीश जी रामोतार जी जैड़ा भाई खड़ा है, ये तो बढ़िया हॉस्पिटल बणार गौ माता री सेवा कर रिया है। ये जगह 5 या 6 वर्ष का, अने 10 साल के बाद में कुण ज्ञान देवेलो गौ सेवा करना को? मैं जिंदगी भर थोड़ी गा सकूं, 1 साल, 2 साल, 18 साल होगा गावता ने, 4-5 साल और गाणो। लाइफ टाइम ओम प्रकाश थोड़ी गाएगा, नहीं गाएगा। इसलिए थोड़ो बच्चों में संस्कार दो। ये भारत देश है साहब, विश्व गुरु है। अमेरिका में कार बणे, रूस में कार बणे, जर्मनी में कार बणे, फ्रांस में कार बणे, लेकिन भारत में केवल संस्कार बणे। ये भारत संस्कारों को जन्म देने वाला देश है। धन्यवाद तिवाड़ी जी, आपका संस्कारी चैनल, मैं बहुत प्राउड ऑफ you, SNG Sujla, जो संस्कारी चैनल है और हर चीज को आप घर घर तक पहुंचाते हैं। धन्यवाद आपका। इसलिए बच्चा में संस्कार वे दो, बच्चा रो जन्मदिन मनाणो हो तो आप गौशाला में ले आओ। मैं इस चीज के पक्ष में हूं। आपरा बच्चा रो जन्मदिन हमेशा गौशाला में मनाए। मैं नी आऊं, फिर मारे क्यों आया? बाबो बोल्यो, तू खुदो खुद चढ़ गयो जको आयो, तू खुद चढ़ गयो मारे। इतो समर्पण करणो पड़े, जण भगवान आवे साहब। जण महात्मा लोगों ने कहा, भगवान प्रीत रा भूखा, प्रेम रा भूखा। राम राम सब जपे, ठग ठाकुर ने चोर, पण प्रेम बिना राजी कोनी नटवर नंद। भगवान की कृपा देखो आप, शरीर में एकदम जोश आया और रात को 1 बजे मंच पर आ गए नाचने के लिए। क्यों? कौन कहता भगवान नहीं आता साहब, बुलाना पड़ता है। आप मंदिर, जी जी, मुझे ध्यान है, पैरालिसिस है। मंदिर के सामने जाओगे, हाथ जोड़ो और मांगो तो भगवान देगा। यां तो लोग मंदिर के बारे बैठा ताशां भी खेले, खेले ना, बाने देवे के? बे कोनी मांगे। यार मंदिर में जाके बोलो, प्रभु मैं तेरा और तू मेरा, देना पड़ेगा। समर्पण करो, सरेंडर करो। अगरबत्ती करने से भगवान नहीं मिलता, अगरबत्ती के साथ भगवान को याद करना पड़ता। यदि अगरबत्ती हूं भगवान मिलता है ना, तो मैं जिन जगह रहवां ना जोधपुर में, मैं जिन जगह जोधपुर में रहता हूँ, मेरे से 3 किलोमीटर आगे फैक्ट्री अगरबत्तियों की, यदि वहां आग लगाऊं तो पूरे देवता भेळा हो जाए वठे। अगरबत्तियों देवता भेळा। अगरबत्ती एक माध्यम है, याद करने का तरीका अपने पास है। प्रभु को याद करो, मालिक को याद करो, खुदा को याद करो, ईश्वर को याद करो। और भगवान याद करे तभी मिले साहब। बेटा ने स्कूल घालो, स्कूल में पढ़ायो तो डॉक्टर बणेलो, घरां बिठा दियो अर बीने कहो बेटा डॉक्टर बण, डॉक्टर बण, किसो डॉक्टर बणेलो? बरगू बणी बरगू, है ना? मंदिर में जाओगे तो भगवान देगा, प्रसाद चढ़ाओगे तो भगवान देगा। कर्मा बाई कांई जिमायो भगवान ने? थाली भर कर ल्याई खीचड़ो, ऊपर घी री बाटकी, जीम ले म्हारा श्याम धणी जिमावे बेटी। 12.25 मण खीच जिमा दियो। नागौर मकराणो तहसील कालवा गांव, डूडी जात की जीवण जी डूडी की बेटी कर्मा बाई जाटणी। विक्रमी संवत 1615 में जन्म लियो, विक्रमी संवत 1623 में प्राण छोड़ दिया, माफ करना, 1638 में प्राण छोड़ दिया। मात्र 23 साल की बच्ची, कांई जाणे भगवान को प्रीत, लेकिन सांवरिया से ऐसी प्रीत लागी, 12.25 मण खीच जिमा दियो, 12.25 मण, मात्र 40 दिनां में। कितने दिन में? 40 दिनां में। पिताजी गांव गयोड़ा, लारे पूरो धान को कोठो खाली कर दियो। पिताजी बोलिया, बेटा धान उधारो दियो पड़ोसियां ने? बोले ना। तो धान कठे? बोले ठाकुर जी मर गयो भूखा। और तो 1.5 महीनो वियो अबे, दिन में चार बार ब्रेकफास्ट, लंच और डिनर। कूद कूद जीमे। बोले कुण जीमे? ओ ठाकुर जी मंदिर वाळो। कर्मा बाई रा पिताजी बोले, छोरी झूठ बोले। बोले पिताजी धान उधारो ना दियो, ठाकुर जी ने खिलायो। पिताजी बोलिया, मारे सामी खिला तो जाणूं। कर्मा बाई खीच रो बाटको ले जार मंदिर में खड़ी हुई और ठाकुर जी ने बोली, ठाकुर जी आज पहली तो थे और मैं दो ही हां, अब लागो सीसीटीवी कैमरो। अबे पिताजी ने सामी थाने जीमणो पड़ी। यदि थे पिताजी के आगे खीच नहीं जीमोला, तो मारा पिताजी सोचेला के छोरी या तो धान बेच दियो या पड़ोसियां ने उधारो दे दियो, झूठ बोले। अर भगवान 4 बजे रो नाथ, सुबह री 11 बजे रो टाइम, अर 6 महीना को टाबर बण खीच जीमण लागो। बोलो सांवरा सेठ की। इने केवे साची प्रीत, इने केवे साची प्रीत। भगवान पैसा नहीं मिले, लाख रुपया मंदिर में चढ़ा दो, भगवान कोनी आवे। लाख रुपया चढ़ा दो, भगवान कोनी आवे। अरे आपां खुद चढ़ जाओ, भगवान आणो पड़ी। भाई विष्णु जी पारीक, तो थोड़ा प्रेम जरूरी है। आज एमएलए साहब रो और आपां रो प्रेम है, जणे रात्रि 1 बजे बैठा है, प्रेम बैठा ना, आप लोग प्रेम बैठा हो, बैठा ना, गौ माता हूं प्रेम है, जणे रात्रि 1 बजे यां बैठा हो। यार आई अबार रात री 1 बजे थाने कोई हॉस्पिटल के सामने बिठा दूं, हाथ में माइक दे दूं, एक हारमोनियम दे दूं, एक ढोलक दे दूं, दो मंजीरा की जोड़ी दे दूं, यार हॉस्पिटल के सामने बिठा दूं, बोले एक बजाओ, बजा दो। क्यों? वह जगह नहीं है, वो जगह नहीं है, मन कोनी लागे बठे। क्यों? सामी कांई है? माछर खावे। क्या बात, भुगत्योड़ा हो गए। आगे काम पड़ियोड़ो हॉस्पिटल हो, भगवान टाळे, जेलखाना दवाखाना से राम टाळे। हैं? बहुत पवित्र प्राणी, आपके चरणों में दंडवत प्रणाम। क्यों जागरण में 4.5 तरह का लोग आया करे, 4.5। पहलो आदमी आवे मानमुखी, वो आपरो मान बढ़ावण आवे, 11 बजे आवे, 11:30, 11 तिया 33। पहलो आदमी मानमुखी। दूजो आदमी आवे तानमुखी, तान देखबा ने। कलाकार केड़ा आवे? कलाकारां को मुंडो देखबा ने आवे। मैं गाड़ी में उतरिया, म्हाने दो तीन जणा पूछ्यो, बोले, भाई साहब, आप कलाकार हो? मैं बोल्या, नहीं, मैं कलाकार नहीं, मैं पूड़ियां बंटबा आळो, हलवाई लारे आवे। मैं बोल्यो, कलाकार नहीं हूं। तो दूजो आदमी आयो तान देखबा ने, मानमुखी, दूजो तानमुखी, तीजो आदमी आवे धानमुखी, धान, अनाज खाबाळो, बस जीमण को ध्यान राखे, पूड़ी, कढ़ी, रसगुल्ला, गुलाब जामुन, बस खाणा जिता खा ले। तीजो आदमी धानमुखी। चौथो आदमी आवे आप जेड़ो, ज्ञानमुखी। ज्ञानमुखी हंस बण बण आवे और मोती चुग चुगर ले जावे। आप सभी हंस हो, आपने मोती चुग लिए 1.25-1.25 लाख रे। ये मोती काम आवण वाला है। ये चार तरह का आदमी जागरण में आया करे। बोलो गौ माता की। हाँ? आधो रह गयो लारे, आधा री क्यों पोल खोलाओ? आधो आदमी फाटोड़ी चपलां पैर आवे और नवी लियार सगळों पहले। वो तो आपरो काम कर गयो, वो तो 11 बजे कोई रे टोपी फेरा दी है ला। बजरंग बली मेरी नाव चली, और आके लगा दो पार बली, कर जोड़त मैं विनती करूं। बजरंग बली मेरी करना भली। आइए, नाचिए। चाहूंगा मेरी माताएं बहनें एक बार हाजिरी लगाएं अपनी जगह खड़े होकर। मातृशक्तियों से विनती, एक हाजिरी लगाओ बालाजी के दरबार में, अपनी जगह खड़े हो जाओ, वहीं पे हाजिरी लगाओ, बालाजी का नाम लेके हाजिरी लगाओ। मेरी मातृशक्तियों से विनती, हाथ जोड़ के एक हाजिरी लगाओ बालाजी के दरबार में, फिर मांगना मन्नत, जो मांगोगे बालाजी महाराज जरूर देंगे। एक बार मेरी माताएं बहनें खड़ी हो जाए, अपनी जगह पे नाच के हाजिरी लगाएं एक बार। हाँ, बोलो सालासर दरबार की जय। सत्संग में।